साहित्य समाज के दर्पण है। साहित्य समाज के पथ प्रदर्शक भी है। साहित्य समाज के जागृति है। जौन समाज में साहित्य विलोपित हो जाए तो समझी वो समाज ही मर जाए। तो हमनी के साथ उपस्थित बने प्रेमचंद नीरज जी। यहाँ के इस क्षेत्र में बहुत सा काम करी, बहुत सारा कैसेट के गीत लिखनी, भोजपुरी और मगही में यहाँ के काम, यहाँ के गीत आज भी वह गांव के अमराई में गावल जाला। बहुत बड़ बड़ कलाकारन के यहाँ के गीत कंठ के श्रृंगार बनल। तो चली जा उन्हीं के रूबरू की जा प्रेमचंद नीरज जी से आज जानी जा कि यहाँ के सफ़र कहाँ तक पहुँचल और कैसे पहुँचल। तो बहुत बहुत स्वागत बा हमने के चैनल में खाटी माटी में आई कार्यक्रम गाँव जवार में। बहुत बहुत आभार रमेश भाई। बहुत बढ़िया काम रहुआ अकेले बनी सुलझल काम बा। ए खाटी माटी नाम के चैनल शुरू केले बनी और हमें गांव जेवार एकदम बिल्कुल सटीक नाम धैले बनी कार्यक्रम के। एह माध्यम से साहित्य जो भोजपुरी ह, मगही ह, मैथिली ह, बज्जिका ह, अंगिका ह, ई कुल भाषा के जो साहित्य बा एकर विकास हुई ऐसा हम अपेक्षा करतनी। लागत आई विश्वास बाकी हुईबे करी। एमे राउर भूमिका अच्छा हुई जकरा से समाज में बड़ा परिवर्तन है। रमेश भाई, हम तो गीत लिखना शुरू कईनी, ओकरा बाद से टी सीरीज से हमार पहला कैसेट बोला बोल बम जौन डॉक्टर मंजे कश्यप के आवाज़ में रहल ह, पहला कैसेट रिलीज भइल रहे। ओकरा बाद सूर्या मैग्नेटिक से लेके सिसोदिया, मैक्स, लारा, वीनस, जी म्यूजिक, भारत, इस तरह के कुल जितना कंपनी रहल सबसे जो गायक लोग बड़े हमारे गीत गैलन, लोग से पसंद भी कैली। अजीत कुमार अकेला सहित जो बड़ गायक रहन सब लोग गैलन। बहुत कलाकारन के हम इंट्रोड्यूस भी कैनी, सबके चैनल में ले ली खोज खोज के। भोजपुरी साहित्य जो बा, कोई भी साहित्य बोली में जो बा जोकरा में आदर सूचक शब्द के इस्तेमाल कइल जाला वो शुद्ध साहित्य बा। लठमार भाषा जहाँ हो गई बिगड़ गई। शुद्ध साहित्य उहे बा जैसे मगही के हम कहिले कि जेकर आगे जी जेकर पीछे जी उहे बा मगही जी। जी अपने के जी कहलिए है जी, ये लैंग्वेज जो है यह बा मगही। वैसे ही भोजपुरी में राउर, रौरा आदर सूचक शब्द बा। एकर इस्तेमाल से भाषा और साहित्य रिच हो जाला। मैथिली में अहाँ ई शब्द जो बा छोटो खातिर यूज होला, बड़ो खातिर यूज होला। एकारात्मक शब्द के इस्तेमाल बहुत कम होला, बल्कि नहीं के होत। ई भोजपुरी साहित्य के भी ब्यूटी बा, खूबसूरती बा। अब धीरे धीरे जो माहौल बन रहल बा, कुछ दिन से देखतानी कि डीजे के संस्कृति आ गई बा। अब डीजे के संस्कृति में लोग गाना का कहताटे, गीत का कहताटे, उनमें दर्शन गायब हो गई। साहित्य के प्रति विकर्षण आ गई, आकर्षण समाप्त हो गई साहित्य से। सिनेमा के गाना भी जो ना रहल बा 4 दिन में गायब हो जाता।
केकरो याद रखे के जरूरत नहीं के, बस नाचे भर के जरूरत बा। तो ई तरह से साहित्य में विकृति आयल बा। न तो साहित्य तो ऐसा चीज बा, एक छोटा सा कहानी आज पढ़त अटे। नेहरू जी भाषण देवे मंच पर जात रहन, आगे आगे नेहरू जी चढ़त रहन सीढ़ी से, और पीछे से दिनकर जी रहन। लड़खड़ा गलन नेहरू जी, गिरे लगलन तो नेहरू जी के दिनकर जी थाम लेलन। जब दिनकर जी थाम लेलन तो धन्यवाद दिलन नेहरू जी कि दिनकर जी बहुत बढ़िया काम किए, हमको गिरने से बचा लिए। तो दिनकर जी जवाब दिलन कि जब जब राजनीति लड़खड़ाती है तब उसको साहित्य संभाल लेता है। साहित्य ये चीज बा, चाहे कौनो बोली के रहे चाहे भाषा के रहे, साहित्य साहित्य बा। ओकर अब अभाव दिखाई दे रहा बा। पाश्चात्य सभ्यता के जौन बा प्रभाव भी पड़ल बा। और दोसर कि पढ़ाई लिखाई से पढ़े खातिर लोग पढ़ रहा बा, गुने खातिर लोग नहीं पढ़त, पढ़े खातिर पढ़ता। तो अक्षर ज्ञान तो हो गई, अच्छा बा, बढ़िया बढ़िया डिग्री मिल गई, लेकिन ओकरा पास जौन ओरिजिनल ज्ञान जौन बाटे ओकरा से लोग कोसों दूर चल गई बा। साहित्य के जरूरत बा। कोई भी जौन चैनल बा रउआ बानी, सबके जरूरत बा। हमरा सामूहिक प्रयास करे के जरूरत बा कि साहित्य फिर से स्थापित हो। अच्छा, रउआ तो बहुत सारा गीत बड़ बड़ गायक लोग गाइल बा, और वह मगही भाषी क्षेत्र से आइल है। तो हमने के दर्शकन के रउआ बताई कि भोजपुरी के प्रति झुकाव कैसे हो गई। हमार बाबूजी शिक्षा विभाग में नौकरी करत रहन। तो ट्रांसफरेबल जॉब रहल, कभी रोहतास, कभी आरा, कभी भभुआ। भोजपुरी बेल्ट में उनका चलते जाए के अवसर मिलल, और भोजपुरी जमात में रह के भोजपुरी सीखे के अवसर मिलल। बाद के दिन में बड़ गीतकार रहलन, आज दुनिया में नइखन, ब्रजकिशोर दुबे जी, जिनका हम अपन गुरु भी मानी ले लेखनी के। और उनकर सानिध्य में आवे के अवसर मिलल। सबसे पहले हुए वो भोजपुरी डिक्शनरी शब्दकोश जो उनकर लिखल रहे वो हमरा गिफ्ट कैलन। भोजपुरी एकेडमी के अध्यक्ष भी रहलन बहुत दिन तक। ओकरा बाद उनके साथ रह के कार्यक्रम करके बहुत कुछ सीखे का अवसर मिलल। बाद में संतोष बावड़ा नाम के बहुत बड़े गीतकार रहलन भोजपुरी के, वो हमरा घरे द्वार पर आके रहलन, उनका से सीखे के अवसर मिलल। धीरे धीरे सीखते गईनी, सीखे के प्रवृत्ति बा। अब भोजपुरी के प्रति जौन बा जौन सीख पैनी है ओकरा परोसे के प्रयास करेले। अच्छा, आज जौन स्थिति बनल बा समाज में कि जौन हमनी के बोली कहीं या फिर जौन भाषा के रूप में भी बहुत सारा बोली कन्वर्ट भी भइल या प्रयास भी हो रहा होके, तो ई रुआ महसूस करता नहीं कि ना कि हमनी के जौन भोजपुरी भाषा बा या मगही बा, ओकर विकास ओह गति से ना हो पाई जन गति से होखल चाहत रहे, और जौन अवसर मिले के चाहत रहे वो भी इस सब भाषा के अपन बिहार में ना मिल सकल, या फिर समाज शायद एकरा के स्वीकार ओह स्तर से नहीं कर पावल। ये विचार रुआ इस क्षेत्र में विचार का। रमेश भाई एकदम माकूल प्रश्न रुआ पूछले बने। भाषा के मान्यता मिलला, 8वीं अनुसूची में शामिल करावे खातिर आंदोलन चलत आटे। भोजपुरी के भी मगही के भी मैथिली में आगे निकल गई। अच्छा, बात बाकी हमार परिवार के भोजपुरिया जमात के या मगही जमात के जो लड़का बढ़े या लड़किन सब बढ़ी,
कुल के कुल अंग्रेजी में या हिंदी में एमए पीएचडी करल चाह रहल बाड़े लोग, लेकिन आपन बोली में पढ़ाई करने के चाहे विभाग खुलल बाटे। नालंदा ओपन विश्वविद्यालय में भी मगही के, भोजपुरी के बाद पटना विश्वविद्यालय में मगही के विभाग रहल ह। मागधी कार्यक्रम रेडियो से चलत रहे, भोजपुरी के कार्यक्रम चलल, लेकिन अभिरुचि जौन बा कि ना हम अंग्रेज बन जाई, अंग्रेजी से डबल एमए करब, भोजपुरी से ना, नतीजा ही हो रहल बा कि मैथिली वाला के 8वीं अनुसूची में मान्यता मिल गई। अब वो मैथिली में लिख के आईएएस हो रहल बा, मैथिली भाषा में ओकरा क्वेश्चन मिलत टाटे, ओकर एग्जामिनर भी मैथिली वाला बा। हमार भोजपुरी पिछुआ गई, हमार मगही पिछुआ गई, हमार अंगिका पिछुआ गई। नतीजा बाटे कि घाटा तो युवा वर्ग के हो रहल बा। अगर थोड़ा सा बुद्धिमानी करे, मैथिली के अनुसरण करे और अपन भाषा में पढ़ाई करे, अपन बोली में पढ़ाई करे, तो निश्चित तौर पर हम बुझतानी कि बिहार के बेटा बेटी में इतना शक्ति बा। खास करके भोजपुरिया जमात के जौन बाल बच्चा बाड़े, मगही जमात के जौन बाल बच्चा बाड़े, कुल तीव्र बुद्धि के बाड़े। निश्चित तौर पर ऐसे भी जौन बिहार से कंप्लीट करत टाटे आईएएस आईपीएस, ओकरा में संख्या जौन देखी तो यह सब कुल बेल्ट से बा। अपन बोली अपन भाषा में जब पढ़ाई हुई, साहित्य के योगदान एकरा में बहुत बड़ा बा। साहित्य अगर रिच हो जाई, बरियार होई, सब लोग जितना राइटर बाड़े, जितना लेखक बाड़े, सबसे प्रार्थना करब राउर चैनल के माध्यम से कि साहित्य के प्रति ज़्यादा ध्यान दी। फुहरता के मिटावे खातिर जौन काम करे के पड़े वो करी, जेकरा से साहित्य मजबूत होई तो भाषा मजबूत होई, भाषा मजबूत हुई तो 8वां अनुसूची में शामिल हो जाई, और जब शामिल हो जाई तो क्षेत्र के बाल बच्चा के कल्याण हो जाई। अच्छा, तो हमने के अभी परिचर्चा खत्म कर जा, लेकिन ओकरा पहले एगो यहाँ के लिखल एगो गीत सुनल जाओ, तब हमने के विदा ले जा। तो अब देखिए, प्यार प्रेम जौन बा, दर्द जौन बा, ये पर कुल गीत लिखा टाटे। हमहू एगो लिखे के प्रयास कैले रही, साहित्य ओकरा में कहाँ बा ये देखी। साँच बा ई प्रीतिया हमार, प्रेम बा। साँच बा ई प्रीतिया हमार, ए चिरई साँच बा ई प्रीतिया हमार, इची न कराव इंतजार, ए चिरई साँच बा ई प्रीतिया हमार। ये जे 2 लाइन सुन ली, हाँ, एकरा में साहित्य बा भोजपुरी के, दिखाई दी। अब एक पत्नी सवेरे सवेरे के समय बा, पति से कहताड़ी कि तू अब बिहान हो गई बा, जा खेत में कमाए जा। अभी भाव के कैसे रखताड़ी, साहित्य देखी। छप्पर पर जे कागा बोले, जिन करी चतुराई, छोड़ी हमरी कलैया बालम, किरिन फूटल जाई, किरिन फूटल जाई, छप्पर पर जे कागा बोले। तो ये साहित्य बा कि सब कुछ कह के भी कुछ ना कहल गई, आ सब कुछ कहा भी गई। चलिए, तो हमने के अब ई कार्यक्रम से विदा लेतन जा। लोग के को इहो बात बता दें कि प्रेमचंद नीरज जी सिर्फ एगो गीतकार ही नहीं, बल्कि एगो शिक्षक भी बानी, और ई बिहार राज्य प्राथमिक शिक्षक संघ के यहाँ के राज्य प्रवक्ता भी हैं। तो फिर से एक बार यहाँ के हम धन्यवाद देता नहीं अपना कार्यक्रम गांव जवार में, और ई रउआ लोग के से भी आशा करब कि रउआ लोग अपन विचार जरूर दें एक कार्यक्रम के बारे में। धन्यवाद।